बहुत दिन के बाद एगो भाई मिलल बड़न। बिहार में चुनाव होइल बा, पर हम बात करते नहीं कि कौना हिसाब से चुनाव होइल बा। खेसारी बिहार से छपरा जिला से चुनाव लड़ रहन। एह पर यहाँ से हम बात करते नहीं कि माने कहाँ तक का सच्चाई बा का माने बा। तो सब दर्शक लोग से यही हम कहब कि खेसारी भैया चुनाव हारल नहीं खन, उनका के हरावल गइल बा। ई का कहतनी महाराज? एकदम अबे हमें शौकीन नहीं के हरावल नहीं खे। ना ना ऐसा कोनो तो हमारा नजर से नहीं खेले कि वो बिहार के मित्र ज्यादा जानकारी होई। एकदम ज्यादा से ज्यादा हमारा जानकारी बड़ुए कि 5 गो घर के देयाद रहे, कतनो मारी के झगड़ा कइल रही, मारी के कपार फोड़ल रही, तो देयाद खून कतनो बहे तो पानी और आकर्षित ना करी, खूने और सटी। इहो बात रहो कहल ठीक बा। ऐसे बिहार में महाराज कला का खेसारी के जब प्रोग्राम होत रहा चुनाव के लेकर तो बहुत पब्लिक जुटत रहन। तो हमारा तो उम्मीद ना रहे कि हरी हन। उम्मीद ना रहे कि हारे वाला उम्मीद साफ हईले लिखे आजू वो उनका बरियारी चुनाव हरावल गइल बा, इ दावे के साथ कहल जा सकता है। माने जे भी बाटे माने जोर जबरदस्ती अपन जहां से शस्त्र लगा के माने उनका पर कार्रवाई किया कइल गइल बा। हाँ, उनका बात पर 4 गो बात कहे वाला रहे, 4 गो पे एगो का माने बसाई। मतलब आज खेसारी बिहार माने ऑल इंडिया है ने हर जगह उनके गाना बाजता, हर लोग सपोर्ट करता। तो हमारा तो उम्मीद ना रहे कि खेसारी भाई हरी हैं। अब गाना के तो ना कहब कि के का कही या केकर गाना कितना चलता, वो चीज के तो हम फैंस नहीं की, लेकिन आता ना जरूर कहब कि चुनाव हारल लिखन हरावल गइल बा। ए दावे के साथ कहल जा सकता आ कहतनी काहे कि घर में अपना कुकुर कतनो कमजोर रही न तो अन्न दाना खाए खातिर कमजोर ना रही। तो उहे हाल बा खेसारी भैया के अपना घर के रहन आ घरे कभी भी राजा रहियन, भीख मांगा ना हुई है। बहुत जिला पे भारी बाणा महाराज कला को तो गायकी से माने उनका लेवल बनल बा अच्छा खासा। अबे हमें सके नहीं खे, घर में हारे वाला थोड़ी रहन, लेकिन हरावल गइल बा। तब ओकरा के विशेष का बतियावल जाई।